सीतरा किया, नगद बंदारा करिया, और दो वचन आपने बाबे रा सुणाऊं। साच बराबर तप नहीं, नर झूठ बराबर पाप। जाके हृदय साच है, तां हृदय हरि आप। रामा जे करूं राम दे, थने हीरा कहूं मैं लाल। ज्याने मिलिया राम दे, प्रभु पल में करिया न्याय। हाँ बणजारा साचो बोल, बाळद खोल, काई भर लायो। घणी दूर से आयो बणजारा, घणी आयो बणजारा, काई कमायो रे, काई भर लायो रे। साचो वो बालक तो काई बरतायो रे। बोलो अजमल घर अवतार की। सिद्ध श्री नखतबना की। भभूता सिद्ध महाराज की। लखी बणजारो बाळद वरायो और भगवान रामदेव जी सामने मिलिया। भगवान पूछ्यो, भैया, ईं में काई लायो था, बाळद में है काई? भाईड़े मन में विचार करियो कि अपणे कने मिश्री भर्योड़ी है, और मिश्री रो कह दियो, तो डोण ले ले, तो अपणे कूड़ बोलण की रमलो। भगवान कहे, बणजारा साचो बोल, थारी बाळद खोल, काई भर लायो? ऊ कहे, मैं सेमरडी सूं आयो बापजी, बाळद में भरियो है लूण, लूण बेच बेच र टाबर पाळूं, पूरी करूं हूं जूण। भगवान कहे, बहुत अच्छी बात है भैया, सदा साच में बरकत होती, नहीं झूठ में सार, जैसी तेरी भावना फल पासी मूर्ख गंवार। चलो जा, थारी भावना है तो बाबो भली करे, और लूण ही दूजे करे। और बिरुंदेव रे पास में पंच पीपली कने जार डेरो उतारियो, रसोई बणाई। और वो खोली जण उणियारो तो मिश्री रो जात हो। चकाचक बणायो चूरमो। अरोगण बैठा के मुंडो हेजू रह गयो। क्योंकि वो तो खारो जहर हो। अरे भाईड़े के वाला दौड़ियो पाछो। जा प्रार्थना करी, हे प्रभु, मैं वेद को जाणियो नहीं, और मैं तो डरतो कूड़ बोल गयो। ये गलती रा पुतला बाबा, गलती होती बेशुमार। एक आधी कोनी, मैं तो गलती रा ही थो। हजारों गलती हुए, पण आप माफी दे दो। पन्नालाल पर कृपा कीजे, राणी नेतल रा भरतार। भगवान कहे, जा भैया, जको तैं खोल दियो, वो तो बाबो भली करे, वो तो एड़ो ज रही, और बीजोड़ी थारी मेरड़ी है, जा। पण आइंदे कदी कूड़ मत बोली, ध्यान राखी। दुखिया हो किनको कहे, अर वा मन अपणे री बात। फिर फिर दिनड़ो गुजार ले, फिर तारा गिण गिण रात। सासरो बीरा माता जब लग पीर, सासू जब तक। सासरो म्हारे माता जब लग पीर। बताय दे भाई ने पीवरिये राम। बताय दे रे बीरा पीवरिये राम। कुण जाणे कद होवसी रे। बोलो जमनगर अवतार की, श्री नखत बना की।